अगर अच्छा लागल तो सुने और अपन प्यार आशीर्वाद दे। बाकी आई जोन जोन गाना हम सुनावे जा रहे बानी इहो गाना करवा लोग यूट्यूब पे 1 करोड़ से ज्यादा लोग देखले बा और सुनले बा। गाना हमर भले ना हो, बाकी हमारी गाना स्टेज से हिट हो गई है और बहुत दिन के बाद आज गावतो हैं। जितना कैमरा वाले भैया हैं आप लोग जरूर रिकॉर्ड करके चढ़ा लीजिएगा। फिर से हम कह रहे हैं खाटू श्याम की कृपा से आप लोग का मिलियन पार रहेगा। भक्त बड़े सुंदर भाव में मैया रानी के दरबार में एगो औरत अपना राजा जी से और अपना पिया जी से अर्जी लगाओ तारी कह तरीके राजा जी ए सैया जी न हई बड़ी सुंदर भाव में औरत के छाव भाव बड़ा अलग अलग होला, बोली भी बड़ा अलग होला, चलन आई